चूसा चूसा तारा अगर जे दांत कुछ कहें लेकिन समझे जी और हाथ में बड़ी जादू बा। बोरी बोरी में चुसाई तनी ऊपर से रुके और समझिन जी है तो करी आई कैसे बाजी आई लाइतिया और मनवा रख दी हनी हां मन काहे ना रखब और लेबे बोली ना ये समझिन जी हमर मन बाकी कंट्रोल में करे के पड़ेला जानते बानी कहीं ना ही कूल ना दहेज में कूलर चाह कैसे हो ना फ्रिज चाहिए सुनी अगुआ महान हमारे इहे यार मान समधिनिया जवान चाही समधिन अगर जे एक कैटेगरी के मिल जा सो तब बाप जोड़ी ना खटर खटर खूंटा लेखा जोड़ी जमीन एगो बात कह देतानी बस अबे में प्याज के कमी बतानी थोड़ा सा दिखा ऊपर से समझिन जी देखी रहुआ हम अपना हाथे रौरा के ना खियाए दारी हो जा छोड़ पानी दो पानी पी आराम से न तो सरक जा हां खिया यानी पिया देनी अब एकरा से का चाहिए हां तो ना खियोती आ ना पियोती तो शुद्ध होईते हैं बाकी कुछ कह जतने पतोहिया सुनर बिया छोटकीनु अतने रौरो समझिन जी सुनरे बानी सब हमार पति देव जी के देन बा उम्र कितना लगभग होत होई उम्र 25 साल बाप 55-25 के जोड़ी लागल बिया ना यही तो जान बुझ देखी हम अपना लड़का के शादी जान जाइनो काहे कनी पता बरौरा होय जी एती पथरी समझिन जी हम अपना लड़का के शादी पता बा काहे कोई नहीं काहे राउर मुहवा देख के हाँ कि एक तीर पर दो निशाना हाँ हमारा लागल तब सोचा कि हमार बेटो खुश तो ये बात कही ना रही न तो पहले खूब जानिए कि बूढ़ मेहरारू के जवान मेहरारू के खूब जानिए कि शिकायत तो हमारा सत्य भइल बाटे बाकी का करम रउरा अब आग में अरे बाबूआ नहीं के हो कहां भौजा का जी देवर बाबूआ जी ये भौजा या बैठी नहीं उठा के छोड़ दे बड़ा समधी साथे सटर पटर होता ना ऐसा बात नहीं के दुख सुख बात होता भौजी अच्छा दुख सुख बेटा के बियाह भइल त तोरो होइए के समझे कि सब जाके जन्म छूट गेले भौजी लास्ट बेटा रा बियाह शादी क के अब हमरो अपनी फिकिर अब हम हो गई तो हरो खाती हो गई गलती कनी ना तू हो भौजी का माने तू हो दुख बका आ नाही काहे खाते दुख रखे जाई त खोजत रह हमन बुढ़ावती समय में केवन ऐसन मिलो तो हम नहीं है के गलत नहीं मानो देखो मीठे बन के समझिन जी जवन पुजारी मंदिर में घंटी डोलावत होखे ओ करे के लोग चोर कहेला ई तो बात सही कह लेकिन सच्चाई भीतर के जानता ओकरा केहू ना वैसे तो कहावत गल बा कि जे 10 आदमी में घूमता उ सोचता समझता घर आई में पूरा पक जाता ओके केहू कर ठीक कहतन बतिया राइट बा का जी समझी जी ऐसा बात बोलत लगत त समझत नहीं खिका छोड़ी हटाई कुछ कहता समझी एगो रसीला बाड़ी वो भौजी अब का तरह गम कही अब तू जान ला हम ते बता दे जोर जगत लागत बा लागल बा अपन से कम उम्र से ना भौजाई है का भौजाई न कहे ए भौजी कहानी है सोच समझ के बोले के काम बाटे वो समझ के का जब समझ नहीं आई गावे पन के रे हां तो भौजाई के हम छोड़ दे का हट बाबा हम मजाक तो तना नानु करे ना करे तो माने करे के पड़ी नु हैं देखो अब मजाक के बहाना हो गइल हैं ए छै वाली को तोरो पको वाली डोरा डंटी डलनी लेकिन तू ना सुनत रहू कहत रहू कि ए देवर बाबा तारी है काम देवर से जब तो कर खियाए वाला चीज लाइन डोरी खींच
ले निकाजी ना ना बढ़िया बेटे भौजाई ना सही समझी सही आए हो तेरे समझ समझाइन के आई बरो अरे सब हाँ मजाक करतनी मजाक करते नहीं हे भौजी हाँ अब लागत कि हमार ना चले लगो हाँ देख अब कुछ दिन में एकदम पहलवान होकर दौड़े मत लागो समझी के लेके अब ये हंसी मजाक करी है सीरियस से बुझी ले ना ना आ नहीं हम हंसी मजाक करते हैं तब समझी जी कौनी समझियन रह ना जाइए जब कहा जाए के बाटे हे है भौजी हमारी मर्द तक के जाई अरे रउरा जाई ये हे दादा भौजी जा कोने के देख लो पतोहिया के चाचा चाचा जाई बोल तो देख हम तो जाते बनी जो फेर में बड़ा बेटा वो मैं जानत नहीं ठीक ना खिया खा खूब खियाव बाड़ू हो कनी केने लहर लूटे भौजाई है बात से बुझा जा कि छोड़ले न खी एक तारा की जो पे ना भगवान ना का ये समझाएंगे सोनिया ना चली ना तनी हमारा के दूध पिया दी दूध चम्मच से नेपुल से आ कहाँ नेपुल बा अब घर में धइले बैसा पतोहिया और में दूध ढार के तन चुबु चुबु पिया दी कि हमार तनी लइका 6 महीना बने का मन करता और है वे हमरा चाही कि हम गोदी में खेलिए गोदी में मुत दी आ तब हम गावे लगे ना हेलो हेलो हमारा गाय सैया लइका नियन सूत जाले कोरा में आ सब कहला बिजली के दिया के तो हम कहम बिजली के अजोरा जिया चले और सब के बात हम पूरा कहिए देता तनी जल्दी खा के आई हम बेडशीट बिछाओ तनी ठीक नो जाई मुर्गा खियाव तनी बेडशीट पर चलिए जन तक का दिक्कत बा ये जन कहा मतरिया गइल बिया आ बाबूओ जी कनी हो वहां के रहे त कनिया हम मुर्गा मछली लिया के आ बना दे तनी मड़ई पा तार माई के खिया दे पता नहीं खिएनी कि ना खिएनी समझे में नहीं खात मतरियो नहीं खेला कत की पूछी खैलस कि ना खैलस ना बाबूए जी घरे आइनी समझे ना आ वहां का त एक सुबेर ले निकल बनी वहां के त बुझाते नहीं खे पर मरद ना दम बौक निकल गइल बा ना साफ एक काम काज न करे खातिर त वहां के बुझाइबे ना करला जब कनी कि जाय दिन जी नहीं खे त लिया जिन दुकाने पर खिया पिया देंगे का जवन खाइते मन चिल्लाइले तो हम पीछे ना हटेलु ना नु चिल्लात रहलु ह जमीन ना चुप चिल्ला तनी जीरा रही बताई तोरा के ई चिंता बा कि हमर माई आइल बिया खाई पी कि ना खाई हैं अपने धुन में खाली रहनी रे दादा अपन हमारा कहतो कि ना सब व्यवस्था टाइट बा हैं तब हम माने खियाई तबे खइहे तू नहीं खू घरवा बाबूजी नु कनिया के रह दा कनिया हम मड़ई पर बना देता नहीं तार माई के खिया देता नहीं आ पता नहीं ना माई लौकतिया ना और बाबूजी लौकता नहीं कि हम पूछी खाए ना जानते बाऊ शुरू के मौगा थोयन देखिन जा उनका पर शिकायत करबू हमर लेकिन हमार माई ऐसा नहीं है कि कोई मौगाई नु तो वो मौगाई लगी ठीक बा हमार माई ऐसा नहीं खे तो उनका में काला बा हुनर बा मौगवा दी हम तू जानते हो तो रे तो बाबूजी ढेर भइल वाली शुगर के कोई के भी फंसा ली हां शुगर ना लेकिन इनका आदत ना छोड़ी छे छड़पाना होई नहीं है जब हमरा होश भइल नु होश हमारा अरे तो पूरा गांव हमनी कहत रहे तो ना तो बाबूजी ऐसा ना तो बाबूजी ऐसा ना पापा एकदम रह जो ना घरे नु ई ना तो एगो अजी सही में जी जवान रहले तब लाइन लगइले हुई बुढ़ापा में से बुढ़ियन पटा पटा के रखत न तो जवान में तौरी लाइन लेकिन के लगा के रखले हुई हां ज्यादा एथी करो तो उहले एगो बन खिया बनावे खातिर हां उहे के कतिन किराए द कनिया हम बना के खियाई अच्छा ठीक बात तू का बना के खिएबू तू कुछ बना के खिया हम का बनाई जब वहां धरिया खाइए लेते धरिया का बने रे बताई रे कुछ खाई को त गैस बना लेते शाम को रे बताई का बनी खाना हमारा समझ में नहीं आ जी कुछ लिया दी बना ए थी के काड़ा बड़का बड़का बैलो त ओसने भे गिरत ओसने जाई के करे खानी रे तार माई खाली राय दो के राय दिन के काड़ा ना खाई त का खई उनको ले पूछ लो क्या करते हो जैसा होई कहां गया गुरु हां के कर का के ह चाची जी काए बाबू का रे चाची काजी चाची जी हां बड़ा दिन के बाद लौकतने का कहीं कनी तार माई आइल तो कनी आ माई उधर बहरवे गइल बिया का हो गई माई तो आइले बिया हमार आवेली हम कहां कहते नहीं तो सास सुना आवेली बाकी तोर बाबूजी बड़ा खुश बनी माने काहे ना रहियन काहे दादी हमारे घर हमर माई आइल बिया त हित गन खुश ना रही हो हम कहां
कहता नहीं बाकी तोहरो माई खूब बड़ी सट्टी आई मुर्गा त धइले रह हाथ के दत खिच खिच के खात ल जात ना रही तार माई तो बना तो ओसे का बना ही खिया खातिर ले हां बनाई खे हमने के जानता नहीं हां कि बाबूजी खिए हम माई के मुर्गा हम जानता नहीं अच्छा हे त हाथ के मुर्गा ध के मुंह मुंह खिचत रही ओहो तो चुप रही ऊ ना दे थैया बल्कि थारिया में आजी आई हे कनी इनको लौके ले त उ दुको सब दूरे ले देखला कर त लागल होई भीड़ से देखा केनो कमी पूरा हो गेल तार माई के बाबूजी के कमी के पूरा हो गल भाई का कहता नहीं छी ना तोर बाबू के मिल गई तोर माई के कमी पूरा हो गल बा ई बात कनी हम देखनी आंखें से तबे न कहतनी कनी तू बात मानो चाहे मत मान बोले चाची बोले ठीक करता है बोल के चाची जी ढेर देखे लागे नहीं बताई माई हमारा आइल बेटा का करती है जीरा से कहता है को गछरंग ना पर हाथ ना पर हमन के ना उनकर हाथ से खानी जे हाथ ना पर तो मतलब हमार माई का करती है कि उनकर गोदिया में बैठल लिया पापा जी के आई दादा सटिया आई रली कहत का समझे नहीं एकर बात ना लेनी हो उतर फेकत रहले हेले होने हटाओ कने कौन जे गुर खाई से कान से रही हमरा हां तो जाए तो अब तू पड़ा अब फालतू मत बोल ऐसा से कनी हमर पापा ले देहले ना बता पापा हां पापा अब लेके फिर चल गुलन संजे अपन कॉल्यूशन दे देबे एकदम तो दे देनी हां राजा फटल हो तो तब से हमनी के काई के कल जीरा है ना गोतिया के लइका रहन त कने के देवे खातिर तैया के दे देहनी हमनी के का दोस्त बा एक में का पाइप बाई पर धाधाइल बनी जाए कवे में कहना पाइप बारा और गोतिया पट्टीदार के देब ना है कवे में के बात ते कवे में के बात त रखू को त चाहे बढ़िया से का तब हो कने तार माई का लेके आइली भाई त मन ढेर सामान लेके आई हमने कहीं पियाला ना सामान लेके आई हमरा के आलू का फाटा लेके आई बेटी के ना कोई के विदा करावली तब एकरा कितना सामान आ जाला ए जी खिचड़ी पे हाई कुल तीज जावेला त कितना आवेला सामान जाना कि घर हमर भर गइल अलमारी भर गइल तार माई के तइला 10 दिन हो गइल बाटे अबे रही 1 महीना हमर माई रही तब ओकर बाद जाए हर में से त रही जस ए चाची जादे हम अभी तन देखो तो हम देखेंगे जाए तारा जाए तो हां जाए जो जाए तो देखी तुम का करती है माई के बुलाइले आई त अब जाबू मतलब हड्डी में कबाब बने खातिर भेजा तड़ू अजी चाची के करा हड्डी में कबाब बनतन जी कइले बनी चुपचाप रही माई के आई काम लेवे नहीं का लेवे नहीं कोई नहीं हुए पाइपा का कहे का पाइपवा तो दे देनी वहां के तो पाइपवा दे देहनी चलो ठीक बाटे हम जात हनी कौन बात में के कोनी है जोन बात कर में तुम बात के गौर करी आ हे रौरा समनु आप बड़ा दिमाग लगावे लगने बताओ माई हमर छिनार बिया बूढ़े पर मरतिया आई मान लो कि बापा जी तमरे से कहिए कि गइने के जातनी तार माई के बना के खिया दे त का वाला खिया देनी त ओतना ना हमर बाबूजी छिनार हई लाइट तो कैसन दे तो न सकी जैसे लागत कि उनकी बाप कहवे लाइट अरे तनी देतो सब भरपूर के आदमी भर पेटा सूत ले एकदम मन डाही के रखले बन सही दादा एकदम नो कन्या के महतारी आइल बड़ी की जैसे लागत कि कबो हितई न तई गोइले नई की हां हितई न तई गोरा दी तई न तई का कर तू एक कनिया का जी बबी जी गर्मी लागत है कनिया बाड़ कौन ही तन चली बड़की कनिया ओ जी बदल नियर भइल मौसम देखि तनी का करती है का नहीं समय त मिलो तनी खेती है तो घर में के तने खत हो का करब के करा घरे सब में रखल बाटे सबकी घर तो उतने समय आ बाटे अब हम हुआ जब सोमार लगे तो तनी सोमार तो ससुर जवान अब हो तन जान जा कनिया धीरे धीरे अजे समाधि के देख के देखी मरचा सुखा जाला तो ओकर तिताई ना जाला ना बात सही बड़ी तिताई होला बड़ी ससुर का तो अभी जवानी आइल बे जी ज्यादा सास के कमी पूरा कर दी छोटकी कनिया के माई बाक जी आ सही कहतनी कनिया हम खुद देखनी मड़ई पर गईनी त कोची पाइप के बहाना गई रहनी जनलू त देखनी हे ही तारे बैठ रहले आ हे तारे मुर्गा था के काट के खाता नहीं खियावत ने दादा रे जनलू बाक जी आ हे कनिया मतलब ना हां मनी का समधी का त झोटा ना घर के बैठे जाऊ त एकदम साफ कहता दिक्कत लोग फैशनदार हो गइल बाटे जन्नी के करा के केहू कहे उनको महतारी बाड़ी
तो वो तो जवाने बाड़ी हाँ यही से न कहनी अथू भइल बाड़ी अरे बुझाता ते बेटी के बियाह नहीं कइले अपने बियाह कइले बड़े इहो बुझाता देवर बबुआ ना महतारी तो तनी बूढ़ो ठेठलावा तड़ी बापवा देख ले न तो जैसे लागेला न कि अभी तो लइकन का भाई हम बड़ बताओ नी कुछ कह कि अच्छा जाए दी बुढ़ाओ के मन हवे कि तनी हरियरी चर ल ऐसा कोनो बात ना बात नहीं सही है चढ़ते चढ़ते कहीं देखिए जे सास बन के बैठ मत जा अरे आओ का केवन के आई दादा। बढ़ जाई यहाँ तो सास बन के तो कम तो गाँव में कहानी हिस्सा ले ली हम तो कहानी काहे देवर बाबा जे बुढ़ापा समय में तारा के तो हाँ अब का कही हम शौक पूर गइल बियाह क के गंगा नहा ले हन कहानी चला बढ़िया न बा कनी बढ़ के नहाल जे तने ले लोग देख के जा रहा होता ने हमार ससुर सबके जरा में ना इहो कहत रहल हन जानलू तब बढ़ की पतोहिया के त माई त कबू झाके ना मले ना सामने ए दादा रे दादा हमार माँ तारी के सामने ना होखेले उ समधि हमारी माँ तारी के सोच अलगे हवे हाँ। कहले कि बेटी टाटी की ससुराल हम जब जाए कि जब कोनो बात भइले नहीं तो हमनी की ससुराल में कब महतारी या बाप पानी ना पिए ना तो वही के कहत हम बाकी ई छोटके के बियाह कोनी बाकी ई समधि हमरा के मन जोग मिलल बाड़ी हां कहत नहीं जानी समधी नहीं नहीं खी मिलल समधियो बाना मन जो चली जाता नहीं तनी बड़ा आलू धइलो जान हमर काम रहल है कनी बता दे हनी बुरा मत करी हम कहनी हो जा घर का तन दो नींबू पानी भेज नींबू पानी पियबू नींबू दुकान से लेके आए तो नींबू बोरी बड़ा गर्मी बजी रुका भेजाव तनी कने रुक जा इहो कम ना होई घर के आदमी के टोते रहे के कैसन बा के कैसन बाटे अरे वो आइल बड़ी अपन समझिए से न मिलतड़ी कि केवन के अथू करतड़ी समझिए समझिन का मिलन देखतड़ी एकरा दादी का छक छका बता ना लड़का तिरछोल हो गई बांसन एकरा बेटिया फोरो है देखो ये ईटा जे बसबा से मैं ईटा गिरा देलम सही जा हम तोप तो बानी कसम तोप ता एकरा के बोलिया के रखी आगे साल काम लगाई आई ता हम मुंह में से गाड़ी आवता आओ लोग ये बसमनी हम क्या लोग खोज ना हो तो मार तंग ये तू तने किला हम आगो निका अरे का करी जी का करी खाली रौरा चलते ओढ़ले पहले बानी त मन करता कच्चा पहो जाई जाननी तारा की ओ अरे बापू। महाराज हैं बे वैसन महकता कैसन त महकता महकता कि बहिया में हवा बहेला रोज ताजा ताजा जनओ से जा भुला गनी गर्मी से रुकी गावत तनी ए मोरा राजा हाँ ये गाना ना हो गाना गाही के बा का करे के बाटे तो समझाई जी बोली मुर्गा के पीस कैसन लगा ला बहुत सुंदर खूब सुंदर अति सुंदर खूब अच्छा लागल अच्छा है। हमरा हाथ में गुण बानू अरे रौरा में तो दो हाथ है जाने दो चुटकी पर कलछुल के ना चाहे तरह के राही में हाँ हां यही से तना सुहर बनल बाटे समझी जी की कने की इने के हुबा उना बुझाइल नु हाँ याद आ गई देखी का कि बहिया में हवा बहेला रोज ताजा ताजा आहा। मानिला जनओ से ज्यादा ए हमार राजा याद आ गई समझाई जी हाँ जी राउर प्यार पाक मन करत न कि हम मच्छरदानी में अरे फांसी पीछे लगा पीछे के लेके मर घूमी ले गुलाब वाला फूल सुन सुन बुलबू जाए। धाका लाग गइल हाँ दांत चिहरले बोले हो देखो बुढ़िया के बुढ़िया दाँत चिगरले बड़ी ना कहाँ राउर ध्यान रहेला बुझेबे ना करेला ज्ञान के बात तो नहीं खेसे बाकी अरे मुहावा में दांत तो नहीं खे हलुआ घोटा तो नहीं खे अरे हंसे बेजी चिहार देलू दांत ए सुगनिया देखी दाँते न चियारत नहीं और कुछ चियारत नहीं मारे जाए और खोजती है तो रौरो महाराज लेके बहरी है घूमे के हो का पाहुन माने उ जैसन बाव रौरो माने उनका बारे में ना जानता नहीं इतना दिन हो गए अब जाए दी बूढ़ पुरानिया के वो जौन चीज में खुशी रही उहे चीज ना आदमी खुशी करी बताई
इमे खिसियाले कौन बात बिया देखी नहीं तो का कोई बताई दे हुआ ये बैठल तो हम का गलत करतनी हम का समझी आई लंघेरे बुरबक ना बोल विचार दुख सुख ना होई तो कैसे होई। चुप रह तू भगवान दुख खिसिया तनी हमसा तनी हम जाई बोलावती है कभी लभी बोलावती है रहुआ बुझाता हो जाती है आई यहाँ के न कहत नहीं कि चली बगैचा में तू कलिहल जाओ तनी घूम फिर लिहल जाओ तो इच्छा में घूमे के मेहरानू के टाइम होला आवेली सन ना आवेली सन घूमे खातिर ले जाए अब यही खातिर बोलाई नहीं है बताई तो जाई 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 बोलावती है रौरा तो साफ बुझाता कि राम बन गइल बनी राम जी जाई महाराज देखे जा तनी पाउन खिसी आई मती जा तनी जाते ही हम कहूं जी क्या करम का हमरा मुर्गा खाइल पे खाइल हो गई धरी है ली मुर्गा खाइल पे खाइल हो गई बाबूआ जी माने तोहरा माने बुद्धि नहीं क्या हो एकदम तोरा क्यों खत्म हो जाता और बुढ़ाता हो तो अरे बुरबक हम का करतानी माने खत्म हो जातानी माने आदत से बात ना जीवो अरे अब बैठल रही आके बोल देली है कि समझी जी खाना वाना खनी तो में का दोष बा। तू खूब गाना गा निकलता खूब गाना निकलता वो तू कल कैसे जवानी पे हो खबो अब तोरा माने ये कहल जाला ये सब मुर्गा खिया देलो हैं माने माल खाए के एकरा मन करता है समझी आइन खा ले तुम रोके जाई हम इतना तक बात मैंने बा। खिया देला नु हां खा लेली हां तो सांझी के बारे में सोचला हो सांझे अंडा उंडा बना दिया से मछली उछली अंडा खा लियो हैं मुंह में खियावा तन मुर्गा भइल बन जानता मैं जानते नहीं खाना तारा के फिर हमरा के तो शिकायत करैली से हां तारा हमरा मुंह में खियावला उमर बा माने अखिया फूटल बा सब कोई के ना देखल है हैं ठीक बा यही तरीका रह एक दिन ना कटवा ना देला तू तो कहिए तो आइल बना ससुर हमारा के सुधारे हम सुधार रह बहुत हद गोल कैसे हमार सटर चलता जब से हमार तावा हो बुढ़को कनी निकल जाती है बुढ़वा के साथे हैं अब बुढ़वा ऐसे ने दो गला बाटे के हाथ में आन धरता लाठी लेता निकल जाता बाजारे हैं चट्टी पर कनी के मुंह चम्मच मिला के चट्टी पर छोला चटक दे बरावती मतरिया ना ओकर झोटा कवर के बगेट देनी झोरा बोरा कर देखे ना त कहि कि का कतलिया आइल ये बेटी के त इज्जत ना रही इज्जत से त बेइज्जती क के जाई हैं बाबूजी हमरा ऐसे ने दगला के भेज दे ना पट त आ जाले चम्मच में जीरा हमार समझी जी लाखों में हीरा समझी ना लाखों में हीरा छिनार एक नंबर का की हैं तू मतरिया मतारी वाली रे ओ दादा मतारी वाली हाय कैसे कहते बेटी हो के हमरा के छिनार कहती है छिनार वाला काम करबी त छिनार कहबे ना करबी नहीं होता पहले बता मतरिया की बेटी के हमारे इज्जत ले आइल हई हैं कि बेइज्जती करेल ही के तोर बेचनी हां तोरा के सौदा कहनी है तोर सौदा ना कहनी है तू अपन सौदा बेचताली हमार तू का सौदा बेचबे मैसन हइया नहीं कि हमार तू सौदा बेचबी हैं देखला बुढ़वा जन खियैले बा खइले भी है ये त पचार थुकत एक बात सुन ले मतरिया मेरे घर से तू अब निकल जो कि हाथवा धा के बगेदा के पड़ी खाली एक अब ज्यादा तू हद से पार करतली कोनो बेटी है ने कही ना त कैसे कही पूछत है गाड़ी में बस कर के बोले कि अब ए खाती ई तरह खाती नहीं ए खाती ना बोले ने एक बुढ़वा के लेके सूती है ठीक बा चले तभी मड़ई पा एगो खटिया पे चूड़ कइले बा दिन से सुता बे कहनी एक दिन तब का दिन सुताबू कतना दिन सुताबू ओकरा के लेके जिंदगी भर रहबू हैं गलत काम थोड़े नहीं जा कहि देख ले है उनका खटिया रहे जा हमार खटिया रहे कने काम मुड़ी काट के बरकर अच्छा कर तड़ू देखा तानी ना दीदी जी देख लिन जा कर लाज शर्म बा का अब उनका माई हमार माई बाटल थोड़ी बाड़ी लेकिन सब गर्मी बाटे सब के लेकिन हाँ के महतारी गर्मी न ऐसे ना निकली नु दीदी जी तो हाथ धा के बगे दब हां भेजम ना रे बताई भेजम ना इतना तो रहे के जला आगा तक खेली बाटे माने का करतनी जा ए जे का करतनी हो हिस्सा बकर मांगतनी त बेटी टाटी अजी सुनतनी बबुआ का पापा का हो तनी माई का झड़ बोरा लेके आई निकाली तनी हां ले ठीक है तो कान खोल के सुन ले जाए के चल जाइम लेकिन तोहनी से रिश्ता ना रखम बस मत रखिए हाय सन मतारी हम समझ लेनी कि मर गइले हां देखला कैसे ठुकतिया एगो बात कहतनी हमारे ऐसे महतारी ना देख ली रे बाबूजी तो ऐसे ना बना के लेके सुते लागत नहीं काहे बेवा से बढ़ के इहे बाटे के कर दस दे हमर बाबू को तारा और बाबूजी बच्चा हुआ जी के रे
के तो कहनी कि अगर हमारा रौरा एथु बात तनी चीख ली तो चीख लेन त का हो गई हैं बढ़िया तो बाटे मुंह में से सुगंध आवता है जय महाराज लेकर रो बाई ए कैसे छोटको अब देखो घर में दूगो साथ चादर उधर बढ़िया ठीक दो। बा नहीं कत खुरपा जाए? चादर भी हां लेके आई बोरा एकर जोरा बोरा लेके आई तो हम लोग के केहू के कार पर हम ना जाई हमार उहां के आई लाखों में एक बानी हीरा किहाँ? उहे कहम त हम किहाँ अपना हीरा जी के? के काम को ओए किया क्यों आ गए हो ओए बूढ़ा पर अबे कर के लकवा मर ले जरा ए, बाबू के? हां तो गोना लका मर ले बा और कुछ त ठीक के न बा ट्राई कर ले वाली का अरे बाप हां हमका बताओ नी ना का रौरा हमरा का कही जाई या कि ना जाई रौरा कह दिन जाए का त हम अबे चल जे मब कहाँ जाई हमरा का सब दुनिया जैसे भेजता काहे रे हम छीनार बानी हैं तो मैंने हाँ ये कुल करे खातिर नहीं जा रखी अरे मत- बाबूजी ए तोरा के लाज शरम नहीं खेला गत का करे? आ जवानी में तो 36 गो में लड़की रख के बेटिया ढुकाइते रही घर में अब बुढ़ापो में ढुकाई अब हमर माई है लात। हैं हमला में हम जान ले हमू ना रख हमू ना जानू कि हमर सासुर है हमू चप्पल निकाल के लगा मारे जान ले हां अरे हो तबे नहीं जानत तोर मतारी तोरा का जन्म दे भी आज मतारी कुकुरी आइले बाड़े हां का कर अरे बा ढेर तारा बता सुना हमारो फैसला सुन लो हां बोली ये हाई कोर्ट से नहीं खे हाँ। ना सुप्रीम कोर्ट से बा हाँ। हमार कोर्ट के नया नया बयान दिया था अच्छा काम ई समधीन जी हाँ, कहीं ना जाई हैं अच्छा जेकरा दिक्कत बा भेजे के हाँ उ भेज के देख ले हमरा से फरिया ले हां भले हमारे जरा इधर रहिए अरे हम भाई। अलगा लेके रहो हम भेजब देखिन कैसे भेजतनी लेके रहिए देख रुकी रुकी इनकर झोरा बोरा लेके आओ तनी कैसे अपने दिमाग से खाली सोच ले बानी हाय झोरा बोरा धर लगता है हाय झोरा बोरा धर निकल ए उठ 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 को कनी उठ उठ हमारा दिया तो ई ना हो अरे अरे हमार बाप दादा के संपत्ति और इसके दोसर मालिक होई दोसर ना और तारी बाड़ी अपनी ससुर से बियाह करावा चाहे कुछ कर अरे ना जाए देबा हो समझीन जी गांव में से भाई रुपया बेग सब खिलाड़ी है ठीक बा हां कहां लेके जाते हैं घर में ना दीदी जी के घर में ना दीदी जी के घर में ना अरे अरे का अरे चल तनी जा सो चल पहले चल जा सो तनी के फोन कर अरे धर धर निकाल जिले अरे निकल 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 अरे अरे काहे के लड़ल बाबे छोड़ दे छोड़ दे छोड़ दे तू अपन भाई भी फोन कर बड़का भी भाई हमारा जी ने बार खत्ते करके मार के मुआ दी लेकिन बताओ नहीं खींचा तो जान ली क्या कैसे करत गया सास माने हमारे रुक जाए ऐसे ना माने हाँ, जल्दी रुकी